भाई, सारे भाण भाइयां ने मेरी हाथ जोड़ कर राम राम। तो आज थारे ते एक सवाल बूझूंगी, थोड़ा सा मतलब है इसा लुगाइयां के म्हारे बारे में। मैं इतनी बड़ी होली पर मेरा आज ताईं एक बात समझ में ना आई थी कि पूंछा फेर लुगाई के हो है। मतलब पूंछा फेर हो है या पाछा फेर हो है, या भाई मतलब पोछा फेर हो सै, मतलब यो मेरी जो कहाणी है या समझ में ना आई। पर थोड़ी थोड़ी मेरा आज न्यू समझ में आई अक पूंछा फेर क्यां ने कह्या करै। तमने बेरा हो तो तम भी बताइयो। तो न्यू कहवै पूंछा फेर वा हो है, अपणे घर का तो नाश करे अर गैल दूसरे का भी करे, उसने पूंछा फेर कहवै है। फेर कई बार न्यू सोचा कि भाई चलो अपणे का तो नाश कर रही, कोई निकम्मी होगी, पर दूसरे का किस तरह कर सके, तो उसने पूंछा फेर क्यूकर कहवै है? क्योंकि पूंछा फेर लुगाई की आदत हो है घर घर हांडणा, दुनिया की ढेली झांकणा, अर तेरी मेरी लाणा, अर दूसरे के घर में आग लगाणा। तो मैं न्यू सोचा करती, मका पूंछा फेर, पूंछा फेर करे जा है, भाई के हो है इसका मतलब, या भाई कुछ न्यू। पर मन्ने इब थोड़ा सा न्यू अंदाजा लगाया अक ठीक है, कहवै है, पूंछा फेर वाए हो है जो दूसरे के घर में भी आग लगा दे। तो इब इसमें तम न्यू बताइयो, अक थारा किस किस तै वास्ता पड़या है? मेरा तो दोयां तै पड़या है। अर मन्ने खूब घोड़े दौड़ा लिए बहुत दूर ताईं, जिब जाके मेरी न्यू समझ में आई सै अक पूंछा फेर किसने कहवै है। पर इन पूंछा फेरां तै जीजी दूर रह्या करो। सहज सहज समझ में आवै है, क्योंकि और तो कुछ काम नहीं। अपणा तो बिगाड़े बैठी, दूसरे का नाश करवाण ताईं रहे। तो इसी इसी पूंछा फेरां तै बच कर रह्या करो। इब थारी भी न्यू समझ में आ जाएगा कि थारी गैल कोई करती हो तो वा पूंछा फेर हो। मन्ने तो बता दी जो मेरी समझ में आई, अर जो तमने इस बात का बेरा हो तो तम भी बताइयो। पर पूंछा फेर उसने कहवै है जो सुणी है भाई, बेरा लाग्या है अक दूसरे का नाश करा, अपणे घर का तो नाश करे ही करे, पर जो दूसरे का आंगली ला के दूसरे के घर का भी नाश करा, उन्हें पूंछा फेर कहवै है। अर तमने बेरा हो, इस तै अलग कुछ होती हो तो बता दियो, मेरी समझ में तो इतनी आई बस।